डियर स्टूडेंट्स, आज हमारा टॉपिक जो है दैट्स पोलिनेशन फॉर क्लास 10th राइट। पतमिस क्लास मज वो द स्ट्रक्चर ऑफ फ्लावर चूँकि स्टडी कर सेक्चुअल रिप्रोडक्शन इन फ्लावरिंग प्लांट्स तम पे वो फ्लावर यह रिप्रोडक्टिव पार्ट ऑफ ए प्लांट अमिक पार्ट्स ऑफ द फ्लावर ते स्ट्रक्चर ऑफ फ्लावर ये मज वो कि अमिक पार्ट्स सेपल्स पेटल्स एंड्रोशियम एंड गाइनोशियम तो यही फ्लावर कर अमिक मेल पार्ट तो फीमेल पार्ट ते आज वो गडनथ व्हाट इज़ पोलिनेशन तो बे रात कि यम जन फ्लावर्स यमन पे दोनों चीज़ स्टेमन तो पिस्टल तिमन वन बाइसेक्चुअल और हर्माफ्रोडाइट्स फॉर एग्जांपल तथ मज पी कह फ्लावर्स यम जन सिर्फ दे बियर ऑर्गन्स ऑफ ओनली वन सेक्स तो तमन वन यूनिसेक्चुअल फ्लावर्स फॉर एग्जांपल पपाया वाटरमेलन तो यम फ्लावर्स विच बियर तम प्लांट्स यमन पे जन फ्लावर्स ऑफ बोथ सेक्सेस तमन वन मोनोशियस प्लांट्स फॉर एग्जांपल क्यूकरबिट्स मेज तो तम प्लांट्स यमन पे जन ओनली वन टाइप ऑफ यूनिसेक्चुअल फ्लावर्स तमन वन डायोशियस प्लांट्स फॉर एग्जांपल डेट पाम मलबेरी। टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट पोलिनेशन गो ये वुचान कि फॉर द फॉर्मेशन ऑफ सीड्स यानी सीड्स बन खतर यम पोलन ग्रेन्स प्रोड्यूस इन द एंथर तम गसन जरूरी ट्रांसफर टू द स्टिग्मा ऑफ कार्बल यानी मेल पार्ट पे गसन वातन फीमेल पार्ट्स पे तो अत प्रोसेस वन पोलिनेशन यानी ट्रांसफर ऑफ पोलन ग्रेन्स ट्रांसफर गसन फ्रॉम एंथर टू द स्टिग्मा ऑफ कार्बल दैट इज कॉल्ड पोलिनेशन। ये पोलिनेशन दो किस्म एक वन सेल्फ पोलिनेशन बेस वन क्रॉस पोलिनेशन। सेल्फ पोलिनेशन गसान तमन फ्लावरन मज सेम दैट टेक्स प्लेस इन द सेम फ्लावर अथ फ्लावरस में ये दोनों पार्ट या बिटवीन टू फ्लावर्स ऑन द सेम प्लांट या अक्सी कुलिस पे यमन दोन फ्लावरन दरमियान दैट पोलिनेशन इज कॉल्ड सेल्फ पोलिनेशन। क्रॉस पोलिनेशन गैस जन बिटवीन टू फ्लावर्स ऑफ डिफरेंट प्लांट्स गसान मगर स्पीशीज सेम यानी दोन डिफरेंट कुलियन पे यम जन डिफरेंट फ्लावर्स यह गसान पोलिनेशन फ्रॉम वन फ्लावर टू अनदर फ्लावर मगर ऑन डिफरेंट प्लांट्स दैट्स कॉल्ड क्रॉस पोलिनेशन कि ये मज इन द फिगर प्रोसेस ऑफ पोलिनेशन। सेल्फ पोलिनेशन ये मज कि ये जन एंथर पे गसान स्टिग्मास ये पे डॉट डॉट एरो सहित एंथर टू स्टिग्मा ऑन द सेम फ्लावर गसान पोलन ग्रेन्स ट्रांसफर दैट्स कॉल्ड सेल्फ पोलिनेशन। इन द बेकिस शक्ल मज यानी अक फ्लावर कि एंथर पे अक पोश कि एंथर पे गसान बेकिस दोमिस फ्लावर किस स्टिग्मास पे पोलन ग्रेन्स ट्रांसफर तथ वन दैट्स कॉल्ड क्रॉस पोलिनेशन। अम पे वो कि एजेंट्स ऑफ पोलिनेशन ये पोलिनेशन ये कम कम एजेंट सत कुस चीज़ मदद कर ये पोलिनेशन करनस मज गो ये पोलिनेशन गसान वो इट कैन टेक प्लेस बाय यह गसित वो बाय इंसेक्ट्स तथ वन एंटोमोफिली ये जन इंसेक्ट सत गस या बाय विंड तथ वन एनिमोफिली या बाय वाटर तथ वन हाइड्रोफिली पेट शक्ल मज पे सेल्फ पोलिनेशन एंड क्रॉस पोलिनेशन यानी अक्सी प्लांट्स पे बे डिफरेंट प्लांट दोन प्लांटन पे मगर सेम स्पीशीज़न हंद तथ वन क्रॉस पोलिनेशन। तो इंसेक्ट पोलिनेशनस मज गसान इंसेक्ट गसान फ्लावरस निश यानी यम गसान पोशस पे बेहान ताकि यम चेन अमुक नेक्टर यानी रस चेन अमुक यम फ्लावरस पे पोलन ग्रेन्स यम लारान अम सदिस जिस्मस इंसेक्ट सदिस ये इंसेक्ट वो अम फ्लावर पे वथ बेकिस फ्लावरस पे तो यम पोलन ग्रेन्स यम गसान स्टिक यम लारान स्टिग्मा बेकिस फ्लावरस तो अम सत गसान पोलिनेशन गो इत पे इंसेक्ट सत पोलिनेशन गसान। ब्या गो विंड पोलिनेशन ये वन चूँकि फ्लावर्स लकट तो यम विंड पोलिनेटेड फ्लावर्स यमन मज नेक्टर कहें तो इन दिस केस पोलन ग्रेन्स ज़्यादा क्वांटिटी मज गसान प्रोड्यूस
یُتھُے ہوا چھِ یِوان تیز یِم چھِ اَتہِ پٮ۪ٹھ یِوان لاینہٕ بیٚکِس فٕلاوَرَس یا پٮ۪ٹھ تہٕ گژھان چھِ اَمہِ سۭتۍ وِنٛڈ پالِنیشَن. یِتھَے پٲٹھۍ چھِ گژھان واٹَر پالِنیشَن. واٹَر پالِنیٹِڈ فٕلاوٲرٕس چھِ آسان سٕمال تہٕ بیٚیہِ اِنکانسپِکیوٗوَس تہٕ پولَن گرینٕز چھِ اَتہِ تہِ پرٛوڈوٗس گژھان اِن لارٕج کانٹِٹیٖز تہٕ میل اینڈ چوٗنٛکہِ اَتہِ چھِ آسان میل تہٕ پٕلانٛٹ ڈِفرَنٛٹ پٕلانٛٹَن پٮ۪ٹھ تہٕ یِم چھِ آبہٕ سۭتۍ واتان میل فٕلاوَر پٮ۪ٹھ فیٖمیل فٕلاوَرَس تامَتھ. اَتھ چھِ أسۍ وَنان ہایڈروفِلی یا واٹَر پالِنیشَن. بیٚیہِ چھِ کینٛہہ یَتھ ٹٔرمٕز لایک اَڑٮ۪ن پٕلانٛٹَن منٛز چھِ گژھان پالِنیشَن باے بٲڈٕس تِمَن چھِ اَتھ چھِ أسۍ وَنان آرنِتھوفِلی. یِتھَے پٲٹھۍ چھِ ہایڈروفِلَس فٕلاوٲرٕس پولَن گرینٕز چھِ آسان تَتہِ لایٹ بَٹ کَوٲڈ وِد وٮ۪کٕس سٹِگما اِز سٹِگی بٹ اَنویٹیبٕل. اچھا وۄنۍ چھِ اَسہِ 2 ٹایپٕس آف پٕلانٛٹٕس چھِ آسان اَسہِ. أکۍ چھِ أسۍ وَنان فٕلاورِنٛگ پٕلانٛٹٕس بیٚیہِ چھِ أسۍ وَنان نان فٕلاورِنٛگ پٕلانٛٹٕس. تہٕ أسۍ وٕچھو یِمَن دۄن کیٛاہ چھِ آسان پانہٕ ؤنۍ ڈِفرَنٕس. فٕلاورِنٛگ پٕلانٛٹٕس یا سیٖڈ پٕلانٛٹٕس یِمَن أسۍ وَنان چھِ تِمَن چھِ أسۍ وَنان فِنیروگرٛیمٕز. یِتھَے پٲٹھۍ چھِ آسان نان فٕلاورِنٛگ آر سیٖڈلٮ۪س پٕلانٛٹٕس دے آر کالڈ کرٛپٹوگیمٕز. تہٕ نِو پٕلانٛٹٕس چھِ اَتہِ بَنان سیٖڈو پٮ۪ٹھ فٕلاورِنٛگ پٕلانٛٹٕس. ییٚتہِ چھِ بَنان نِو پٕلانٛٹٕس آر فارم فرٛام سپورز آر زایگوسپورز. تہٕ یَتھ منٛز چھُ 2 مین قٕسٕم. أکۍ چھِ أسۍ وَنان جِمنوسپٔرمٕز فٕلاورِنٛگ پٕلانٛٹسَن منٛز بیٚیہِ اٮ۪نجیوسپٔرمٕز. جِمنوسپٔرمٕز فار ایٚگزامپٕل سایکَس اٮ۪نجیوسپٔرمٕز ہِبِسکٕس. یِتھَے پٲٹھۍ چھِ یَتھ منٛز تہِ 3 مین ٹایپٕس. تھیلوفایٹا اَتھ منٛز چھِ یِوان الگی تہٕ فنجے. یِتھَے پٲٹھۍ چھِ برٛایوفایٹا رشیا اینڈ موس اینڈ یِتھَے پٲٹھۍ ٹیرڈوفایٹا فٔرنٕز. نیکسٹ وٕچھو أسۍ یَتھ منٛز فٔرٹِلایزیشَن. تھینک یوٗ.